जौवन जौवन सारी लावे वो चारों में तोरबा आई हो दादा ढिंचिक आई हो दादा पैसन पियावा के चोरी तोरबा आई हो ताकत के मारू तार माई के घरे जाके पोख मार दे देख लिया छिनार काई के गए रही आलू कोड़े ओई में चालू मत भूजा त खेत में आ खा ले त हमके धमनिया खियावता धमनिया अरे 4 किलो ओलुआ 5 किलो भांता तू 2 किलो रोप दी ह धनिया केवन रे दया आज इनके पकोरो में अपने लूंगे हाथ कौन चीज से रंगी गाँव ना भइल ही नहीं कि पेट में बच्चा हो गइल मिला जुला सब पका लेनी ए मारो ई को कब से खेला बेला चलता ई के ह काल देखनी खोपचवा में आए मिलो तो पैसा की ना तो लो आए आज तो राशि मिलो तो को बच्चा जाने जान थप्पड़ मारे में को मुंह दिन सब फूट जाता कैसे मार दे हमरा कैसे मार दे ए चाहता छ ना रे गांव के भैया तू फंस गइला कैसे हमरा से फंस जा अरे फसल नहीं की हमर मेहरारू हिया बियाह भइल बा गवना नहीं खे भइल ओही से दूसरा से मुंह करे ले बारू गवई कोई से ही बात कह दे कोई मारबो हमके का खत्म हनी तू थिनार का गाय बर हमस का मतलब ले जा मस का मतलब हमारे पेट ह का ना हो एक दिन दुकानी पूछे ले गोले है कहते नो कि हम पेट में बानी दो जाई मिली तो वो जे हम पकनी 200 लइका देले दुकानिया पर 200 लइका दुकान पे मिले खरीदत रही दुकानिया वाला के पैसे देख लेनी जब तू कह तड़ी तब हम मिलत नहीं त हमारा से ही मिल के पैसा ना मांग लेला अरे पैसा दे के हुई कहां के वो दमिया देले पैसा के पागल ये केहू के कुछ कहेले नोच दे गोलिया गांव भर के होकबू तो सालिए लगबू हम साली ता ना है हमर नाम हो मिसलाली देवी अच्छा कहीं तनी हां से प्राणी के से मिले नहीं अब चुप खुल हमारे इनका काम हाउ गुप्ता देखो तो गुप्ता हां खो बचावे ना ओए जे हम सुता रही लेवाला जाई लेके ओए में देखो तो हो है हो ये रहे हां ये रहे चुप अब झूठ नहीं के बोला झूठ हम ना झूठ बोले नी समझ गेली ना देखिए एगो बात कही ई हम काले कहे दर की सफा पागल एकर बात विश्वास ना करला कैसे मर्द विश्वास भरमावा तड़ू कि हम ई तुहार पेट मिला तड़ू तू सरासी एही से के बाबू माइक तो फोटो ना ना करे नी त का सोचलू हैं कि पेट ले आई पेट से हो जाई भाई मर्दा रख ली ई एकरा बात में आइला कि का जरूरत बटे तारा के तो हे सही कहत रहे तू तो मोगरा हवा तो फोना पर कैसे गाड़ी देबे दे हट हमारा के ना दो पूरा जिंदगी के बारे में जानता है कि घर जानी रोज जान ले चले जा आवो मारो राइट टिकट ने के केहू पसंद नहीं कर के पागल गुने हम दिखा जी मैं अपने से कंफ्यूज हमके मत करो सा गावना पागल आई हमारे से बड़ी बियाह करने के होगा ए घुसरो तार रखे के बता राख छिनान में हारू के राख हमरा का मतलब इज्जत तो चल गो इज्जत यार मेरा रखब हो ई तो हार होइला ही ना कौन नहीं तो का ताड़ू उ ठीक कहतिया ठीक ना ई हम ना कह तू दूसरा देने गइल बाड़ी ठीक कहतिया कोनो बात नहीं कि झूठ बोलतिया ऐसन काम ना कर सकी ना झूठ नहीं के बोला झूठ तू बोलतड़ी ठीक ना बताओ कि बियाह करनी गौना ना करवनी ऐसे कि हमरा घर एक खानदान में सहे लगा गौना ना कर लेकिन पेट से बानी हम पेट से हो गई कुल काम कर जाइब तू कौनो काम कर सकेलू कुंवारे में हमके बुला सकेलू तो पेटो से हो सकेलू दूसरा के ढाई जा सुन के हम जानत रानी की सच्चाई सुन के ढाई जाइबू ऐसन बात नहीं कि कसम खातन क्रिया खातन जौन थी कि काम तौन थी कि लेकिन वही तारे लड़की कसम क्रिया खाली से जौन 76 होली सा तू 76 बाड़ी ठीक ना हम 76 बानी दूसर बियाह करब हमरा लड़की कम नहीं खात अरे दादी मो जब बोलाओ तब होता नहीं जब कहता तब पैसा बैंक में खाता में डाल देता नहीं हम ना फिर सोची कि ऐसे हम कैसे कर सकी ना कसम से हम कुछ नहीं गइले क्या दूसर बता ओ रानी पागल हमरा जिंदगी में आग लगैले बिया ई बच्चा हमर मरद के हट केहू के ना हट कैसे कैसे कहला से कि हम केहू से मिले ना ओई उनकर के तो छोड़म ना एकदम से राणा लोगन रखले बड़ी जे घर में पागल मरा तो केहू की जिंदगी से खेल जाई हां
केने बिया फुसला फुसला ए ठुसला रखा फोन पहले तनी 2 मिनट बाद तार पगली बहन कहां बिया काहे बिखियल मिल सपनवा काहे बिखियाल बनी भेटा जे तुमके कुछ बा करब पाउन के नाम से माला जो पता नहीं का रे का होई ला देखो के कर राम के मारे जब जब ला देखला पाउन के हां तो पहले अपना बहिनिया के बोलाओ कह काहे आइल बनी है जा बहनिया के का बोले जानत नहीं को पागल हिया त पागल है त केहू के जिंदगी में आग लगा दी केहू के जिंदगी में आग लगा दी के करा जिंदगी में आग हम लगा अपने मरा से मिली जूली कुछ करी उसे का मतलब बता बहन के पहले शांत दिमाग क ले तब हमरा से बतिया बोल बात बस और कुछ बता हमार मरा दैर ना हमरा से मिलत रह ना है बच्चा उनकर है सब गांव जानता टेक गांव ना से पहले ही हमार बच्चा बा पेट में पेट से बली करे ला देख ला नहीं खा देख लेता ला लजाता ना हमरा मरे से जाके कहती कि एक तहार बच्चा ना 10 गो से मिले ले झूले ले 76 या हमर मरे हमरा के जड़ के भाग गई ना हम कैसे रहा सुरेश चाचा के इज्जत तू डुबा देली कितना लाज प्यार से हेलो पापा ना कहाँ घर हो हाँ ली लूलू लुभू केकरा बताओ तले रे पापा से वो तेरह के फोन आया 20 साल पहले मर गई ना उ उन्हीं से बतियाओ तल तू सब मना देखा भाई तो है ना एक छिन हमार बात धरे उतार बार बहुत हमर मर मोबाइल हम ना ले जा पटक देनी ये हमरा के मारत है तू ताकत तो काहे मारत है कुछ गलती के लोग भी हम तो गलती नहीं की को ना तू सुना बैठो कहले बड़ो की जिंदगी और बहुत के सवाल बा इनो हो खोपचा बा हां ओ जे 10 गो लड़का रोस ओ जे नाचत रहे ओकनी संगे हम देखनी हम देखले ना गइल हम को देख का मतलब बा मैं दुनिया के बोझा अपना कपार पर लेला तम आगे के सोचा देखम तम बोरा अरे अखी के सोचा तहरे ये हम घरे वो मार ले अब ओए बेटा बच्चा ना अब सन कहबू हमके पगलैबू तो काहे दूसरा संगे मारो ते मुंह में काहे मुंह मारो ता एगो बंगला रे मेरे ओकरो को धोखा दे दला बमले रहे ना दूसर कोई ना रहे ना नहीं 2-4 दिन से देखो ते रंग बिरंग के कपड़ा में आई चुप के रे उहे आवे ना कपड़ा पर तोर के मुंह काहे ना लौकल हम कभी हम काहे ना लौकल हां काहे ना लौकल ए राणो जिंदगी भर कुआर रब भगवान से मना हम आया से भी आ गइले भाई ठीक ना हां त तू ही टिक के रख लिया तू कौन बढ़िया कइले बनी हाँ। बियाह भइल बा ठीक बा गावना भइले नहीं खेत बोले त का भई मने शांत नहीं खे जीजा मने शांत भैया नहीं भाई तार नहीं कम ना कब केनो के कुछ ना कब मैं छिना रोगल बाबूजा हम जाते पर घरे बाहर निकला बाहर कहत नहीं कह दा कि झूठ बोल ले न त बहुत बुरा होई ए भाई जौन भी कहले बिया ना हमके माफ ए भैया तोहरा कहे के पड़ी हमारे मरद से कि हमर बहन पागल है झूठ कहले बिया तू नंबर लगा लगावत नहीं बेरा ला बात करो कहा बात करके कि झूठ बोलले बा हमार बहिन हेलो हमार जिंदगी कैसे होई बीती हेलो हेलो ए महाराज कहीं कहीं के हा रउआ आई हमरा से मिली त एगो काम बा अरे केकरा से मिली बताइबा तब त गुड्डू सिंह बोला तनी महाराज गुड्डू सिंह बोला तनी कहां के गुड्डू सिंह ए नाती हमार मरद हवा तू आके मिला अतनी पागली कहलस ना कि हम मिली ना 10 गो से ओकर भाई आके मिला आओ तो भैया से फसल बारू का ओकरा अब हमार जिंदगी नहीं के बीते हेलो अब जिंदगी ना सफल होई अरे एगो काम कर चल तू सार गावना ना करी आज हम गावना करतन चल